प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम। हाँ देखो ना तोहरे घरे जात रहो। हमारा घरे हाँ ये हमारा घरे का कर जाते नहीं। अरे वो रोहन देवी जात रही ओ रहो ए महाराज घूरन से कौन गलती उलती भइल बा का? अरे जैसन घूरन लहेरी हाँ तैसन उनकर मेहरारू ए, लहेरी। महाराज जी का कहता नहीं टोला टपरी में जेकरा की है उजाले कोई ओकर शिकायत आज नहीं कइले। अरे हमरा से एगो साड़ी खातिर झोज कइले बिया। साड़ी का खाती कहीं तारा से हम एगो नया साड़ी ले गई रखियो 500 रुपया से कम के ना हुई पंडित तब? जी। तो वो साड़ी तो कहत रहे कि हमरा बाबू साहब के यहाँ नेक जोग में मिलल है साड़ी। रेबो का उ आवेला बरनेत का बेला हाँ। पंडित जी के हजाम के साथ हाँ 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 पंडित जी खातिर आइल तो निमन आइल। हाँ हाँ पंडित हजाम में अंतर होई नु। हाँ हाँ ना होई। हाँ होई 19-20 रहेला। हाँ और झगड़ा कर लेलस हाँ ले लेलस। हाँ अरे बाप वो रोहन देवे जात नहीं घूरन माने जैसन तू लहेली तैसन तहार मेहरारू मिल गइल बिया। हम तो हैरान बानी तनी दोनों बेकत के मारे दक्षिणा में रोज झगड़ा हमार तो मन गुता गइल बा तारा दोनों बेकत से। ए पंडित जी मेहरारू हमार जानता नहीं मेहरारू तो जिद्दी ही हो लेकिन दिल के बहुत साफ ही हो जनी कि ना उमे कमी नहीं खे आ व्यवहारिको ही हो रुआ देखी नहीं कि ना दिल के हम तो है ही प्रणाम रुआ करी ने लेकिन उ जाले पैर राउ दोनों हाथ से ना छुई आचरा से तले वो जाने ले कि पंडित जी हमें आशीर्वाद ना दे कितना विनम्र ही हो रुआ तनी मान ली कि वही में हमने के जानते भानी हजाम जात के कार हुआ जानले भानी बुद्धि जितना हुई उतने नु बतियाई आ मान ली तनी रुआ से तनी कुछ ले लग जानल कि बड़ बानी बुजुर्ग बानी आ मान ली वो जाले नु कहीं न तहाकारी में है तो बढ़िया लुका जानते बानी कि हजाम जात के लोग ठग देला आ सूती के साड़ी 200-250 के दे देता आ तनी सिल्क वाला सड़िया जो देखलक नु तनी ओकर लालच आ गइल जानी सब ठीक बा। हाँ गोड़ छू के प्रणाम करे हाँ। मेहरारू ही हो, हाँ, हाँ। नीमन ही हो, हाँ भाई। भीतर के नीमन ही हो। हाँ तो उहे राय से मांग ली झगड़ा कर लेलस तारा खानी। अच्छा हम डांट देब वो चिंता ना तो कर समझा दी। हाँ हम समझा देब ओकरा के जनी नु लेकिन एगो साड़ी खातिर घूरन से घूरन के विषय में गलत मत समझी जनी कि ना तो ओकरा के समझा दी हो। हम समझा देब हाँ। आ कहब नु रउआ हाँ। तो लेकिन ये खाली पेन ले बिया ना तो हम सड़िया रउआ घर ही से ले आके आ दिए देती रउआ के पंडिताइन के साड़ी हमरो पंडिताइन से बड़ा श्रद्धा पंडिताइन के प्रति जनी अच्छा तू तो हजाम हुआ ई बात जानता रहो जजीमानी में से हजाम आ ब्राह्मण केहू जब घरे आवेला हाँ, हाँ। तो ओकर मेहरारू पूछे ले हाँ। ओजा का मिलल हो हाँ, हाँ, हाँ। तो का जवाब देब हम और मान ली हमरो मेहरारू पूछी कि ना हाँ। गरनी हो रात भर बियाह करनी हो का मिलल हो। ए पंडिताइन के समझा दे तनी ऐसा कोई की गलती से उतार वाला सड़िया ले रखियो बड़ी चालू बारो सर तनी के मारे तो हम हैरान बानी। ए पंडित जी एगो मत कहीं जनी नु तनी लसार देले बिया एक फिचर मार देले बिया पेन के गोई रखियो नैहर अपना जनी नु आना तो हम ओइंग चौपेतल अगर साड़ी रही तो ईमानदारी कहतनी जनी नु उ साड़ी ले आके रउआ के हम दे देते हाँ जनी नु लेकिन तनी ऐसा लसार देले बिया एक फिचर मार देले बिया ओके जनी नु आ लालची तो तनी ही हो हम जाना तनी मेहरारू जानते बानी साड़ी पर गहना पर अरे ओकने के बुझाइल लूट ओठ से लार चू जाते जोड़े घुरना मनो सारी ले गई। अच्छा जा हम का कहीं दोसर अब लेकिन हमें दिल में हमारा प्रति कोनो कटुता मत राखल जाई पंडित जी। हाँ अरे हम तो ना राखी ले तार आदत छूटे तब नु ए छूट जाई पंडित जी अब कहिया छुट्टी अब तो उल्टा गिनती शुरू बा। लेकिन एगो बात ए पंडित जी एगो बात कहीं खिसिया कह ना कोई खिसिया गइल बनी सब हम ना कहब छोड़ी कह आ गइल बा नटी पड़ले तो कह दी ए पंडित जी माने खिसिया ना तो हम कहे हाँ पक्का ना खिसिया काहे खिसिया कह दो कोई कुछ कहे पंडित जी लेकिन पंडित आई बड़ा टंचवाड़ी पंडित जी सही को अच्छा प्रणाम पंडित जी। ठीक कौन तो किया यार तो टाइट चलो पंडित जी।